ओनमारे एंग्है तरती सौंसे जिया करो जय धर्मे। मकुंदा पद्दा नू बरचका मंच ती कियो के एंग्है तमाम भाई बहिनर, दुलर बलर ख़द्दर, अरा एंग्है मेच्छा कट्टू नू मंच नू उक्का तमाम एंग्है समाज की अगुवा, समाज की बात उइय्यू और समाज की सोच उइय्यू तमाम भाई बहिनरिन नेकन नामे मा होअदर, एन होरमारिन एंग्है तहे दिल ती एन पूरा आरिन हूँ जय धर्मे नंदन। और ई मकुंदा पद्दा ता महतो पहान पूजा अरा सरना आयो गही गुसन एन एंग्है शीष झुकाबअदन, और अदी गही दुआ करो, इन्ना ई राजी पे प्रार्थना सभा गही दुआ के इन्ना नाम मकुंदा पद्दा नू ई सभन नू जुमरा अतरा आम धर्मेस गही गुणगान नना तमाम भाई बहिनर अनादि प्रार्थना ननोर, अरा धर्मेस गही प्रवचन मेनोर, एंग्है तमाम भाई बहिनरिन एन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे नंदन। माने नाम इसन जब जुमुरदत, जुमुरना की मतलब दिम मनी धर्मेस की महिमा नन्ना। धर्मेस अरा चाला आयो की महिमा नाम ई समाज की मझी नू तेंगदत, अरा अदी की बुद्ध कत्थन अख़आ गे नाम चिहुट नंदत। अन्ने बेड़ा नू नम्है मझी नू अक्कुन नम्है सामने तरा ख़द्दी परब रई, अरा फग्गु परब रई। ख़द्दी और फग्गु एन्दरा हिके, ई समाज ता इन्ना नम्है आलर नेहूँ, शायद ख़द्दर ता होरमर अख़अम, अदी गही माने हूँ बअनर, एभुन एन बआ बेद्दोन, एंग्है ने बेड़ा बितरा केरा, ने बुजुर्ग मंजर केरा, आर हूँ ख़द्दिन और फग्गुन बलनर। ख़द्दी और फग्गु एन्दरा हिके, अदिन नमा गे अगर नीम बल्लोर होले समाज की कत्था कछनखरना शायद बेईमानी मनो। संगे संगे। ताली से स्वागत, ताली से साथ दीजिएगा, जोर से ताली बजाइए।